भाई। कई झन भौजी मन के नींद जथे। हैं? भौजी मन बाहरी मुठा धर के अरे हाँ भाई। काकरो कोठार में जमन जथे, ओकर पीला ला झउहा फेंक देथे। ए, बेचारा मन बिना आधार के हो जाथे भाई। अगर एकादशी के सरपंच बन गया, तो सबसे पहले मैं कुकुर प्रक्षालय बनाऊं। जितना बेवारस कुकुर कुतरी घूमत हे, अरे हाँ भाई। ओकर मीटिंग उच्चे होही। कुत्ता मन के खा खा के तो ले मोटा ही। ये मोर गाना बन गे, सुनबे का? का गाना घला बनवा रहे रे? जबरदस्त गाना बनवा हो। आई जबरदस्त। अरे गाया तो जानता नहीं पता। कौन है? मोर गांव के होते। ओ, संतोष टांडिया। संतोष टांडिया। गवाते हो पीरो पाले गोरी। अरे नमस्कार टांडिया जी। अरे नमस्कार, नमस्कार। कैसे चलत हे स्टूडियो का? नमस्ते कंडैया जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। एला चिन्हत नहीं? चिन्हत हस? चिन्हत। अच्छा बता ना। चिन्हत तो नहीं हूँ, अच्छा बता ना। आपके क्षेत्र में तीन बार विधायक में खड़े हो रहिस हे। कैसे ना? ये मोर बहिनी हे। एकर चुनाव चिन्ह रहिस हे गोरसी, एकर गोरसी चटक गे, ये फंसा गे। हाँ, ऐसे टाइप के मोर बहिनी हे। ए, मोर गाना बन गे एकादशी वाले। अच्छा, वो चुनाव वाले गाना? खटिया छाप वाले। खटिया छाप वाले? चले सुना। बोला, रेडी, वाह, सुन, सुन।